इदा, इबड़ा पेल्लारिन एरादर मला, इबड़ा ख़द्दारिन। अदा। ईद गारो तंग्है ख़ेक्खन मुखी तो एकासे। एन्दर नाम हिके मइया निंग्है? एन्दर नाम हिके तेंगा? हाँ? समोसा? का जिलेबी? निंग्है एन्दर नाम मइया? एंजल नाम हिके। ईदिम छोटे रहचा एंजल ख़ने एन्दरा बआलिया? एन्दरा बआलिया? कालेला। बआलकिन? बआलकिला? इन्नले एसन पढ़दिन तेंगाय? संत फ्रांसिस लुरकुड़िया नू। और ईद एका कॉलेज नू पढ़िन ती? एका कॉलेज नू पढ़दी मइया? हाँ? एका कॉलेज नू पढ़दी मइया नीन? हाँ? एन्दर नाम हिके निंग्है? हाँ? आदे, ईद बआ गे तनिक पोल्ला लगी। ईद मानी में दनी कोहा कॉलेज नू कालो दिकिम। मला मइया? अनन्या, बोलो बेटी। हाँ? अनन्या। ओ, अनन्या नाम हिके दी, ख़ने ईद गा अनाया भी इन्ती। एन्दर नाम हिके मइया निंग्है? अनाया। अनाया। ओहो, अनाया दिकिम नामे ठीक रई रो। दोसरा नामे दव मल्ला दे। और निंगा गे छुट्टी चिच्चकर नर का एन्नेम बरचकिन तेंगाय? छुट्टी चिच्चर ख़ने बरचकिन। ओहो। औंगे नीन एड़पा बरचकी दिन। हाँ, हरो नीम मुरुख, मुरुख जवान रअदर, हीरो रअदर नीम दे। एरा। हाँ बा, हाँ बा। हाँ। अन्ने। हाँ, ईर हीरो रअनर, लेकिन एरा दन मुस्सो घन चुरखिन ख़न कोन ठेकान रई रई। मा चुरखी? हाँ? हाँ, हाँ। हाँ, हाँ। एकदम मस्त, मस्त अतके पुंदुरके ने। हाँ बा। हाँ बा। हाँ बा। हाँ। हाँ मा बअनर इबड़र, एंग्है गने मा नखरदर नीम, रहा। चॉकलेट खेंददन नीम मा चिअदन एन। अक्कर मला? हाँ बा। हाँ बा। हाँ बा। हाँ बा। हाँ बा। हाँ। ईद मा बआली दा। हाँ बा। ए अनाया, नीन मला एन्दरा बअदी दे। हाँ?